तुए येथील 52 कोटी रुपये खर्च करून उभारलेले हॉस्पिटल पूर्णपणे सुरू करण्यात प्रशासनाला अपयश आले आहे. इस्पितळात केवळ एक डायलिसिस युनिट सुरू करण्यात आले आहे, त्या पलीकडे या इस्पितळात इतर कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत. केन्नापासून येता? 8 महिने येता. केन्ना? 8 दिसांक कितले फावटी? 2 फावटी येता. बरी करता ट्रिटमेंट? डायलिसिस मेडिसिन मेडिसिन मेळना? हां, मेडिसिन दिनात ते. ओके. हांव आयज हांगा तुवें हॉस्पिटलान येयलेलें, म्हणजे पळोवया आमचे एरियेन कितें डॅवलपमेंट जाता, कारण डॅवलपमेंट डॅवलपमेंट म्हणटात न्हू, म्हणून हांव सहज पळोवंक येयलें. पळयता कितें जाल्यार हांगा सगळे कुत्र्यांनी घाण करून हे 52 कोटीचें हॉस्पिटल हे कोणा खातीर करतात तुमी? लोकांका जर पेडण्याच्या लोकांका जर एक टायमींग मेळपाक जाय खंयचेय गोश्टी. आयज फक्त डायलिसीस डिपार्टमेंट एक फक्त हें केल्लेलें आहा, ओपन केल्लेलें आहा, आनी तेतून 1-2 पेशंट येतात, आनी थंय वखदां ना कांय कसली फॅसिलिटी ना. सरकारा कडेन एक रिक्वेस्ट करता आमी की तुमी जाता तितके बेगिना पेडणेकारांच्या सोयी खातीर आनी पेडणेकारांच्या बरोबर महाराष्ट्रातले जे सिंधुदुर्गाचे लागींचे जे लोक आसात तांकां हेचो बेनिफीट जावनी. आनी हे तुवें हॉस्पिटल आमचे स्थानीक आमदारान मातसो लक्ष घालुनी आनी जाता तितले बेगिना सुरू करात, आनी हेचो बेनिफीट सगळ्या पेडणेच्या जनतेक आनी बाकीच्या लोकांकय मेळोनी. त्याच्या बरोबर ह्या हेतून हॉस्पिटलान जितले फॅसिलिटी जे मेडिकल बांबोळे आसा GMC तितके हांगा पेडणेच्याय लोकांका मेळोन, कित्याक येदे व्हडले हॉस्पिटल करून जर फक्त एक दोतोर ना तर त्या हॉस्पिटलान हेल्थ सेंटरान बाळणपणाक जर एक कोण बायल येयली जाल्यार थंय दोतोर ना, आनी कितें भुरग्यांचे ताप खोकली आनी कितें जालें जाल्यार थंय कंटिन्यू दोतोर ना, त्या हॉस्पिटलाचो दोतोर ना म्हणून प्रॉब्लेम जाता. फाल्यां हांगा तशें जावंक जायना. हांगा तुमी करताना इतलो करोडांनी खर्च केलो जाल्यार त्या जनतेक एक टायमींग मेळो न्ही. आतां कोरोना कोवीड हें तें जावन 3 वर्सां सोंपलीं, 3 वर्सांच्या आदी हें हॉस्पिटल एक्चुली सुरू जावपाक जाय आसलें. आतां आनी केन्ना म्हणून तुमी रावले? फाल्यां एअरपोर्ट सुरू करतले तुमी. एअरपोर्टा बरोबर हॉस्पिटल तितकेंच गरजेचें आसा. हॉस्पिटल पयलीं सुरू करा, मागीर एअरपोर्ट करा. कित्याक कितेंय हें जावं शकता, ट्रॅजडी जावं शकता, आनी कितें जावं शकता, त्या खातीर लोकांक बरें जाता पळय तितलें ह्या सरकारान करचें, इतलेंच हांव रिक्वेस्ट करतां. सरकारा कडेन तुमच्या माध्यमांतसून मागणी करता की लोकांची व्हडली मागणी आसा की हे हॉस्पिटल जे आसा ते जाता तितल्या बेगीन सुरवात जावपाची. फाटी एकदा मुख्यमंत्री मांद्रे मतदारसंघान येयल्लो आनी तेणी स्वता म्हटलेले की जरी भाजपचो उमेदवार आमदार जर ना जाल्यार आपूण मांद्रेची पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेता. सो एक बरें दिसलें आयकून की आमचो पालकमंत्री हो स्वता गोंयचो मुख्यमंत्री आसा. सो तेन्ना अपेक्षा इतली वाडल्या की हे जाता तितले बेगीन येदे व्हडले हॉस्पिटल हे लोकांच्या सेवे खातीर उपलब्ध जातले. त्याच प्रमाणे आमचो स्थानीक आमदार जो नवीन निवडून येयल्लो आसा श्रीजीत आरोलकर, हे कालूच हांवें पेपरार वाचलेले आयज सुद्दां की ते सिंधुदुर्ग जिल्ल्याक सांज सुविधा बऱ्यो ना म्हणून ते थेट GMC गेले आनी थंय विचारपूस केली आनी तेंच्या लोकांक जाता तितले बेगीन थंय सुविधा बऱ्यो मेळपाच्यो म्हणून मागणी केली. तेणी प्रत्यक्षान लक्ष घातले. खरें बरें दिसलें आयकून की आमचो आमदार सगळ्यांची काळजी घेता. त्याच बरोबर हांव आमच्या आमदारा कडशी मागता की आमकांवूय पेडण्या तालुकान हेचे आरोग्याच्यो सुविधा खऱ्योच बऱ्यो ना हे तेंच्याय लक्षान आसा, तेन्ना तेणीनूय हेजेर लक्ष घालपाचे आनी हे जाता तितले बेगीन हे चालू करून दिवप. आमी तुवें ह्या नवीन हॉस्पिटल परिसरात आहोत. 2022 निवडणुकीच्या पहिली या हॉस्पिटलमध्ये एक युनिट डायलिसिस सेंटर सुरू केलं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी कसल्याच प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत, इतर जे युनिट हवे आवश्यक ते सुरू केलेले नाहीत. या हॉस्पिटल इमारतीवर 52 कोटी रुपये खर्च करून मागच्या 5 वर्षापासून हे हॉस्पिटल संथ गतीने त्याचं काम सुरू आहे. फक्त इमारत झालेली आहे, त्यामध्ये जे आवश्यक फर्निचर आहेत, कर्मचारी, डॉक्टर, वेगवेगळी जी युनिट हवी त्याच्या सोयीसुविधा नाहीत,
या ठिकाणी आणि तशा प्रकारचे आजपर्यंत प्रयत्नही झालेले नाहीत. तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी दूरदृष्टी ठेवून हा हॉस्पिटल प्रकल्प उभारला होता आणि भविष्यात येणारे प्रकल्प जेणेकरून मोपा विमानतळ, तुये येथील इलेक्ट्रॉनिक सिटी, आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम, आयुष हॉस्पिटल हे प्रकल्प नजरेसमोर ठेवून आणि त्या प्रकल्पासाठी येणारे कामगार किमान 2 लाखपेक्षा कामगार बाहेरून येणार आहेत, त्यांच्या आरोग्याची आणि स्थानिक जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे हॉस्पिटल तत्कालीन मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी उभारले होते. परंतु आजपर्यंत या हॉस्पिटलचे विधिवत असं उद्घाटन झालेलं नाही. 52 कोटीच्या इमारतीमध्ये केवळ 1 युनिट सुरू आहे, जी जुनं हॉस्पिटल आहे आरोग्य सामुदायिक आरोग्य केंद्र. त्या ठिकाणी नियमित डॉक्टर नसतात, जे तज्ज्ञ डॉक्टर आवश्यक आहे बाळंतणीसाठी किंवा बालतज्ज्ञ अशा प्रकारचेही डॉक्टर नियमित नाही. या 52 कोटीच्या हॉस्पिटलमध्ये जे युनिट डायलासिस सेंटर सुरू केलेले आहे त्यामध्ये सध्या 1 पेशंट नियमित आठवड्याला 2 वेळा येऊन डायलासिस करत असतो. परंतु त्यांना जे औषध किंवा ज्या गोळ्या लागतात त्या मेडिसिन बाहेरचं आणावं लागतं. सरकारने या औषधांची या ठिकाणी सोय करावी. सरकार अनेक वेळा अनेक नको ठिकाणी पैसे खर्च करतात. जी इमारत आहे ती इमारत अजून कार्यान्वित केलेली नाही. लोकांची इथं मागणी आहे की लवकरात लवकर हे हॉस्पिटल आणि सर्व सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 तास साठी.